में बसल एकदम है बुद्ध स्टेडियम कुंजैला। एकरा पर क्रिकेट टूर्नामेंट के शुभारंभ कल गेले तूफान क्रिकेट क्लब कुंजैला के सौजन्य से। आ विधायक जी देखो अपन दल बल के साथ एकदम समय से पहुंच गए और उनका साथ मंच साझा कर रही समाज सेवी बिंदेश्वरी प्रसाद जी, पंच समिति सदस्य सखी राजेश जी, कुलदीप राउत जी, जानकी महतो जी और बुतरुअन। देखो विधायक जी के युवा दिलों के धड़कन कहल जा रहा है। सब बुतरुअन देखो कैसे फूल तूल लेके, गुलदस्ता लेके एकदम शानदार ढंग से स्वागत के। एने टॉस होले, टॉस जो है रतोई के टीम के कैप्टन जीत गलखिन, लेकिन उनका निर्णय फील्डिंग करे के अशुभ साबित हो गए। यही कारण है कि कुंजेला जीत गए। देखो एने उद्घाटन हो रहे, विधायक जी कर रही बैटिंग, हमें ने बॉलिंगवा दिलिए, एकदम धम मार दिलखी 4 रन। बॉलिंगवा जी कमजोर हले, अब की करबो, बहुत दिन के बाद खेललिए। एने विधायक जी कुछ संबोधित भी कैलखी बाला बुतरुअन के, कुछ जनता लोग के, कुछ अपन शुभचिंतक जे जे हलखी फील्डवा पर। बुद्ध स्टेडियम कुंजेला पहली बार फील्ड बनले, चारों तरफ नदिया में पनिया के जलधारा बहते रहे, देखो कल कल करते एकदम बहते रहे। आ इधर जो है 150 रन के जीतिए गए। आ कमेंटेटर जानिए रहे एकदम बहुत अच्छा हलखी मुकेश जी, पुनीत जी, सूरज जी और एम्पायर हलखी सागर जी, अशोक जी, जबकि अथिया स्कोरर के भूमिका में हलखी पिंटू जी और man of the match Shankar ji के हम ही दिलिए, हमरे हाथे उनके देवल गए। कहा कि क्रिकेट जो है ना तूफान क्रिकेट क्लब ओकर संस्थापक हम ही हलिए, इसलिए हमरे से देवल गए। मुकेश जी देखो कैसे घूम घूम के कमेंट्री कर रहा थी ना।